डिफेन्ड एक्स साइबर समिटार पच्चीस पूर्ण राष्ट्रीय मजबूत साइबर सुरक्षा परिषद डिफेन्ड एक्स सायबर समिट बेहजार पच्चीस रविवार अमदावादर्वक संपन्न थी डेमिस्टो टेक्नोलॉजी साल एज्युकेशन द्वारा संयुक्त रीते आयोजित आ समिट में साइबर सुरक्षा व्यावसायिको इंडस्ट्री लीडर्स મેકર્સ અને સંશોધકોએ ઉભરતા સાયબર જોખમો અને સુરક્ષા નવીનતાઓની ચર્ચા કરવા માટે એકત્ર થયા ડેમિસ્ટો ટેકનોલોજીસના સ્થાપક અને સીઈઓ આકાશ નિષાદ દ્વારા સ્થાપિત આ સમિટે સાયબર સુરક્ષા ક્ષેત્રમાં સહયોગ માટે એક મહત્વપૂર્ણ પ્લેટફોર્મ પૂરું પાડ્યું હતું નિષાદ મારું નામ છે આજે કાર્યક્રમ રાખવામાં આવ્યો છે શું છે આજે જે કાર્યક્રમ રાખવામાં આવ્યો છે ડિફેન્ટેક સાયબર સમિટ 2025 જે અમદાવાદમાં ફર્સ્ટ ટાઈમ આવી સમિટ થવા જઈ રહી છે આજે જે વધી રહ્યા છે એ લોકોને અવેરનેસ કરવા માટે આવી ઇવેન્ટ કોઈ બી સારી પ્રાઇવેટ ઇન્સ્ટિટ્યૂટમાં લોકો જઈને એડમિશ સમજી શકે છે અને જાગૃતિ માટે સૌથી પહેલા તો એ વસ્તુ જોવી જોઈએ કે જે પર્ટિક્યુલર આજે જે ફ્રોડ થઈ રહ્યા છે તો લોકોને ઓટીપી ના આપવો જોઈએ પર્ટિક્યુલર અને એના સિવાય જે પાસવર્ડ પોતાના સ્ટ્રોંગ બનાવવા જોઈએ એવા ઘણા બધા ઘણી બધી વસ્તુ છે જેની આજના કાર્યક્રમમાં અંદર ઇન્ડિયાના નેશનલ આઈટી હેડ કપિલ પરમાર જે બીજેપી યુથ લીડર છે પર્ટિક્યુલર એ આજે હાજર રહેવાના છે સાલ એજ્યુકેશન કોલેજના મિસ્ટર ડોક્ટર રૂપેશ વસાણી સર આની અંદર હાજર રહેવાના છે અને બીજી મલ્ટિપલ અમદાવાદની જેટલી કોલેજીસ છે યુનિવર્સિટી છે એના પ્રિન્સિપલ્સ અને એચઓડી અને સ્ટુડન્ટ અને કોર્પોરેટ વર્લ્ડ આજે આની અંદર હાજર રહેવાનું છે સાયબર ક્રાઇમથી લોકોને ફ્રોડ ફ્રોડથી બચવા માટે મારાથી એક જ સૌથી મોટી સલાહ છે કે એ લોકો પોતાનું નોલેજ અપગ્રેડ કરે અને ક્યારે બી કોઈને ફોન કોલ્સ આવે તો એને ઓટીપી ના આપે અને પોતાનું પાસવર્ડ સ્ટ્રોંગ બનાવે અને ડ્યુઅલ ફેક્ટર ઓથેન્ટિકેશન ફેસબુક ઇન્સ્ટાગ્રામ લિંકડિંગ કોઈ બી સોશિયલ મીડિયા ઉપર એનો પાસવર્ડ સ્ટ્રોંગ કરીને ડ્યુઅલ ફેક્ટર ઓથેન્ટિકેશન ઓન કરે આજે જે આજના યુગની અંદર આર્ટિફિશિયલ ઇન્ટેલિજન્સ કે જે બધા લોકોને ખબર છે કે આખું વર્લ્ડ આજે એઆઈ તરફ વળી રહ્યું છે તો એ સાયબર સિક્યોરિટી આની અંદર એટલા માટે હેલ્પ થશે કે એઆઈ એ સાયબર નું જે વર્ક છે એમાં થોડું ફાસ્ટ કામ કરી આપશે કે જેની અંદર સાયબર સિક્યોરિટીને ઘણી સારી એવી મદદ મળી શકશે મેરા નામ કપિલ પરમાર છે मैं नेशनल हेड हेडून सोशल मीडिया और आईटी का बीजेपी की जो यूथ विंग है उसका भारतीय जनता युवा मोर्चा सर आज इंडिया डिजिटल मार्केट और डिजिटल इंडिया बनने जा रहा है और खासकर डिजिटल इंडिया बनने नहीं जा रहा है इंडिया ऑलरेडी डिजिटल बन चुका है और आपके जो वेस्टर्न कंट्रीज़ हैं जैसे आप बात सुनते थे कि जर्मनी हो गया या बाकी कंट्रीज हैं तो लगता था कि हमसे वो बहुत आगे लेकिन दो में जब से नरेंद्र मोदी जी आए हैं तो हम उनसे अब बहुत आगे पहुंच चुके हैं चाहे आप यू की बात कर लो चाहे डिजिटल ट्रांजेक्शन की बात कर लो मैं आपको एक पर्सनल एग्जाम्पल देता हूँ मैं यहाँ गुजरात आया हूँ और जब हमारी सिक्योरिटी चेक इन हो रहा था तो मेरे साथ जो आए हैं उनको रोक लिया गया क्योंकि उनका वॉलेट उनकी जेब में रह गया तब मेरे को याद आया कि मैं अपना वॉलेट लेके नहीं आया हूँ घर से तो मोदी जी ने ऐसा कर दिया है कि आपके मोबाइल फ़ोन पे सब चीज़ें हो जाती हैं तो आप अगर दिल्ली से गुजरात भी आ रहे हो किसी और सिटी में जा रहे हो तब भी आप अपने वॉलेट के बिना निकल रहे हो अदरवाइज किसी और जगह जा रहे हो बिना वॉलेट के निकले पॉसिबल ही नहीं है लेकिन मैं कल बिना वॉलेट के आ गया हूँ और अभी तक मैं बिना वॉलेट के हूँ मेरे को कोई ज़रूरत नहीं पड़ती है मेरे को मेरा आई है वो मेरे फ़ोन पे है हमने मोदी सरकार ने जो डिजी यात्रा ऐप चलाई है जब मैं आ, डेली एयरपोर्ट पे आया तो हमें कोई किसी से बात करने की भी जरूरत नहीं पड़ी वो फेस स्कैन करके अंडर एंटर कर गए उसके बाद हम आगे जहाँ भी गए वहाँ पर फोन या फेस स्कैन और यहाँ तक आके कभी भी आपको किसी भी जरूरत की चीज पड़े फोन निकाला क्यू आर कोड स्कैन किया पेमेंट हो गई तो ये चीज़ें तो अभी फॉरन में भी अवेलेबल नहीं है कि आप कहीं पर भी जाके आप यू और से पेमेंट कर पाओ तो वर्ल्ड में सबसे ज्यादा यू पी इंडिया में हो रही है और ये सब लोग आप लोग महसूस करते हैं अब लोग ये नहीं बोलते हैं कि क्यू आर कोड दो सीधे सब लोग बोलते हैं कि स्कैनर दो स्कैनर दो चाहे पेट्रोल पम्पे चाहे कहीं तो इंडिया ऑलरेडी डिजिटल इंडिया बन चुका है जैसे आप भी देखिए ये सब चीज़ें जो आपके पास आजकल टेक्नोलॉजी है अलग अलग यहाँ कैमराज भी हैं मोबाइल फ़ोन्स भी हैं आप डिफरेंट डिफरेंट चीज़ों से यहाँ पर भी रिकॉर्ड कर रहे हो तो डिजिटल इंडिया ऑलरेडी बन चुका है मोदी सरकार ने डिजिटल इंडिया जब बढ़ाया तो उसके साथ सिक्योरिटी की चीज़ें भी बढ़ा रही है सरकार ने डेटा प्रोटेक्शन लॉज लाए हैं और बाकी चीज़ों पे लगातार काम चल रहा है लेकिन जो साइबर सिक्योरिटी है ना ये हमारी साझा जिम्मेवारी है जैसे आप देखते होंगे आजकल आप मोबाइल पे कॉल करो तो आपको रिंगटोन की जगह आता है कि आपको कोई फ़ोन कर सकता है सरकार ये सब चीज़ें कर रही है लेकिन ये शेयर्ड रिस्पॉन्सिबिलिटी है अब मैं आपको बता रहा हूँ फिर भी आप अगर किसी के चंगुल में फंस जा रहे हो तो उसमें सरकार नहीं कर पाएगी आपको मिलके सरकार के साथ करना पड़ेगा सरकार जो सरकार के रूप में कर सकती है वो सब चीज़ की जा रही है